राशन कार्ड के केवाईसी के तारीख 31 जुलाई तक बढ़ाए गिस। येकर ले आम जन मन ला राहत मिलही। केंद्र सरकार के निर्देश के बाद One Nation One Ration Card योजना के तहत राष्ट्रीय खाद्य सुरक्षा कानून के अंतर्गत हितग्राही मन ला अपन राशन कार्ड के ई-केवाईसी अब 31 जुलाई तक के कराए के सुविधा बढ़ा दे गे हे। पहिली एखर अंतिम तारीख 30 जून रखे गे रहिस हे, फेर एला बढ़ा के अब 31 जुलाई कर दे गे हे। खाद्य विभाग के अधिकारी मन के कहना है कि राज्य में संचालित शासकीय उचित मूल्य दुकान में प्रदान किए गए ई-पास उपकरण में कोई भी राशन कार्ड धारी अपन ई-केवाईसी ला जाके सुधरवा सकत हे। एखर बर कोई भी पैसा या शुल्क दे के जरूरत नहीं है। ई-केवाईसी के कार्रवाई बर राशन कार्ड धारी मुखिया और राशन कार्ड के सभी सदस्य मन ला अपन आधार कार्ड ला संग लेके जाए बर पड़ही और उंगली के निशान ला स्कैन करा के राशन कार्ड के साथ में डिजिटल रूप में दर्ज कराए बर पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।